नमस्कार, देवियो ते सज्जनो। आकाशवाणी दे प्रतिष्ठित सरदार पटेल स्मारक व्याख्यान च अपना विचार व्यक्त करना मेरे लेई बड़े मते सौभाग्य दी गल्ल ऐ। जिस कार्यक्रम दे कन्नै लौह पुरुष सरदार पटेल हुंदा नांऽ जुड़े दा होऐ, ओह् अपने आपै च गै म्हत्तवपूर्ण होई जंदा ऐ। अज्ज जिसलै अस राश्ट्री एकता दिवस मना करने आं, गर्व कन्नै भरोचे दा मुल्ख सरदार पटेल होरें गी सलाम करदा ऐ। इकजुट भारत दे वास्तुकार, फौलादी इरादें आह्ले इक व्यक्ति, जिंदी बभारिकता, सबर ते पक्के निश्चे ने आजाद भारत दे कन्नै 500 शा मती रियासतें दे विलय गी यकीनी बनाया। भ्राओ ते भैनो, अज्ज जेह्ड़ा नमां भारत खड़ोते दा ऐ, जेह्ड़ा लगातार अपने मजबूत कदमें कन्नै नमें-नमें कीर्तिमान रचा करदा ऐ, ओह्दी बुनियाद सरदार पटेल हुंदी गै फौलादी सोच रेही ऐ। सोचो, ओह् जेकर नेईं हुंदे, तां सैकड़ां देसी रियासतें च बंडोए दा भारत कनेहा हुंदा? लौह पुरुष हुंदी फौलादी सोच गै ही जे अज्ज आधुनिक भारत, एक भारत, श्रेष्ठता दे कन्नै दुनिया दे सामने स्वाभिमान दे कन्नै खड़ोते दा ऐ। सरदार पटेल दूरदर्शी हे। अज्ज भारत पंज प्राण गी प्रतिष्ठित करने च जुटे दा ऐ। किश नेहा गै सरदार पटेल होरें आजादी दे बाद एकीकरण लेई कीता हा। पटेल हुंदी इक भारत दी अवधारणा गी असल मायने च नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकारै श्रेष्ठ भारत दी सोच च बदलेआ ऐ। भारत गी श्रेष्ठ बनाने दी दिशा च पटेल हुंदे योगदान गी स्हेई तरीके कन्नै देसै गी नेईं दस्सेआ गेआ। इतिहास च छड़ा इक्कै परोआरै गी इ'यां प्रतिष्ठित कीता गेआ, मन्नो पूरा स्वाधीनता आंदोलन उस्सै परोआरै लड़ेआ होऐ। पर इतिहास गवाह ऐ, जिस थाह्र उस परोआर ने हत्थ पाया, ओह् हिस्सा स्हेई मायने च देसै दा अंग नेईं बनी सकेआ। जम्मू कश्मीर दे हालात एह्दा उदाहरण रेह् न। राश्ट्र दे एकीकरण दी जिसलै बी चर्चा होंदी ऐ, सरदार पटेल हुंदे जतनें दा बार-बार जिकर औंदा ऐ। खास तौर कन्नै जम्मू कश्मीर दे विलय गी लेइयै बी मुल्ख बार-बार पटेल होरें गी चेता करदा ऐ, जेह्दी जिम्मेदारी साबका प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू होरें लैती ही। इस मसले पर दौनें दे विचारें पर लगातार बैह्स चलदी रौंह्दी ऐ। भारत च जम्मू कश्मीर दे असल एकीकरण च संविधान दी दफा 370 बड़ी रुकावट ही। नरेंद्र मोदी जी हुंदी सरकारै दफा 370 गी हटाइयै ते 35A गी खत्म करियै स्हेई मायने च सरदार पटेल हुंदे एक भारत श्रेष्ठ भारत दे सुखने गी गै पूरा कीता ऐ। 75 ब'रें परैंत जम्मू कश्मीर अज्ज विकास दी बत्तै पर अगड़ा बधा'रदा ऐ। एह् इक मिसाल ऐ मंत्री हुंदी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास दी अवधारणा दी। भ्राओ ते भैनो, अज्ज अस आकाशवाणी दे माध्यम कन्नै जुड़े आं। भविक्ख दे भारत च भारत दे सार्वजनिक प्रसारक दी कनेही भूमिका होग, ओह्दा रूप ते स्वरूप कनेहा होग? एह्दे लेई बी नींह् कुसै होर ने नेईं, सगुआं सरदार पटेल होरें रक्खी ही। मीडिया लोकतंत्र दे चौथे थम्म दे रूपै च पूजेआ जंदा ऐ। एह् बी सरदार पटेल हुंदा गै योगदान ऐ। आजाद भारत दी मीडिया नीति गी आकार देना प्रमुख योगदानें चा इक रेहा ऐ। ओह् मुल्ख दे पैह्ले सूचना ते प्रसारण मंत्री बी ऐ हे। अज्ज सूचना ते प्रसारण मंत्री दे रूपै च में आखी सकनां जे सरदार पटेल हुंदी द्रिश्टी प्रसार भारती, भारत दे सार्वजनिक प्रसारक दी भूमिका च बी नजरी औंदी ऐ। भारत दे लौह पुरुष हुंदा पक्का विश्वास हा जे रेडियो राश्ट्री एकता दा वाहक ऐ। तुस जानदे ओ जे अजादी दे पैह्ले भारत च छड़े नौ रेडियो स्टेशन हे, छड़े नौ। बंड दे बाद उं'दे चा छे, दिल्ली, मद्रास, बंबई, कलकत्ता, लखनऊ ते त्रिचिरापल्ली गै भारत दे हिस्से च आए हे। एह् पटेल होर गै हे जिनें उसलै रेडियो दे तेज विस्तार दी योजना बनाई। एह्दे तैह्त स्वाधीन भारत च 4 नवंबर 1948 गी नागपुर च स्वाधीन भारत दा पैह्ला रेडियो स्टेशन शुरू कराया। लौह पुरुष हुंदी गै निर्देशन च जलंधर होऐ, जम्मू होऐ, पटना होऐ, कटक होऐ, गुवाहाटी होऐ, नागपुर होऐ, विजयवाड़ा होऐ जां श्रीनगर, इलाहाबाद, अहमदाबाद, धारवाड़ ते कोझीकोड च रेडियो स्टेशन स्थापत कीते गे। विदेशी कूटनीति दे लेई बी रेडियो गी बड्डा साधन पटेल मनदे हे। इस करियै उ'नें विदेशी भाशाएं च रेडियो प्रसारण दी योजना बनाई। अजादी दे पैह्ले छड़े पश्तो च गै विदेशी प्रसारण होंदा हा। अज्ज आकाशवाणी दा विदेश सेवा प्रभाग सरदार पटेल हुंदी गै प्रेरणा कन्नै 12 विदेशी भाशाएं च लगातार प्रसारण करा'रदा ऐ। एह्दे राहें भारती संस्कृति ते खबरें गी दुनिया भरै च प्रसारित कीता जा करदा ऐ। रेडियो दी भूमिका गी ओह् किस चाल्ली कन्नै दिखदे हे, एह्दे लेई नागपुर रेडियो स्टेशन दे उद्घाटन दे मौके पर दित्ते गेदे उं'दे भाशन गी तुस दिक्खी सकदे ओ, सुनी सकदे ओ। 4 नवंबर 1948 गी इस रेडियो स्टेशन दा उद्घाटन करदे होई पटेल होरें आखेआ हा, ते में कोट करना चाह्ङ, "मेरा मन्नना ऐ जे आकाशवाणी संप्रेषण दा सभनें शा सशक्त ते विश्वसनीय माध्यम ऐ। रेडियो देसै दी एकता ते विकास च अहम भूमिका निभाग। रेडियो दे इस्सै म्हत्तव गी दिखदे होई ओह्दे तेज विस्तार दी योजना बनाई गेई ऐ। एह्दे लेई जरूरी तकनीकी सरंजाम विदेशें थमां मंगाए जा करदे न। इ'नें समेआनें दे औने च चिर होग, फ्ही बी रेडियो दा तेज विस्तार कीता जाग। इस मौके पर में प्रबुद्ध लोकें थमां अपील करना जे आम लोकें गी रेडियो दे प्रति सैह्ज बनाने लेई कोशश करन।" में अनकोट करना। भ्राओ ते भैनो, सरदार पटेल बड़े दूरदर्शी हे। एह् मुल्ख दा दुर्भाग्य रेहा जे आजाद भारत गी सजाने लेई उ'नेंगी घट्ट मौका मिलेआ। आजादी दे तुरत मगरा चीन गी लेइयै उसले दे नेताएं किश गलतियां कीतियां। सरदार पटेल उसी समझा करदे हे। ओह् चीन दे भावी खतरे गी दिक्खा 'रदे हे। एह् बक्खरी गल्ल ऐ जे साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ओकड़ी गलतियें गी सुधारने दी कोशश कीती ऐ। साढ़ी सेनाएं चीन गी बनकदा परता बी दित्ता ऐ। इस मौके पर सरदार पटेल हुंदे उ'नें लफ्जें गी असेंगी चेता करना लोड़चदा ऐ, जेह्ड़ियां उ'नें चीन दी गलतियें गी लेइयै आखे हे। 7 नवंबर 1948 गी उ'नें साबका प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू होरें गी इक चिट्ठी लिखी ही ते में ओह्दे किश अंश इत्थै दस्सा करना। पटेल होरें चिट्ठी च लिखेआ हा, "चीनी सरकार ने शांतिपूर्ण इरादें दी अपनी घोशणाएं कन्नै असेंगी भटकाने दी कोशश कीती ऐ। गल्ल ते एह् ऐ जे तिब्बतियें साढ़े पर भरोसा रक्खेआ ते साढ़े मार्गदर्शन च चलना पसंद कीता ते अस उ'नेंगी चीनी कूटनीति दे जाल चा बाह्र कड्ढने च नाकाम रेह्। इतिहास गवाह ऐ जे उं'दी चेतावनी गी अनसुना करी दित्ता गेआ ते फ्ही 1962 च जो किश होआ, ओह् इतिहास च दर्ज ऐ। पर हून हालात बदली चुके दे न। साढ़ी सरकार पटेल हुंदे इ'नें लफ्जें गी हर पल चेता रखदी ऐ। इ'यै वजह ऐ जे हून भारत बक्खी अक्ख चुक्कियै दिक्खने दी कुसै दी हिम्मत नेईं ऐ।" दोस्तो, सरदार पटेल हुंदे रौंह्दे गै हैदराबाद च आतंक दी साजिश रची गेई ही ते अग्गें नक्सलवाद बी देसै लेई बड्डी समस्या बनियै उब्भरेआ। जम्मू कश्मीर च आतंकवादी गतिविधियें ते देसै दे किश हिस्सें च वामपंथी अत्तवाद थमां केईं युवा गुमराह होई जंदे न। नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार दा निश्चय ऐ युवाएं गी गुमराह होने शा बचाना, आतंकवादियें शा देशै दे हर नागरिक दी हिफाजत करना। एह्दे लेई असें संजीदगी कन्नै गैईं पुट्टियां न। एह्दा असर ऐ जे हून वामपंथी अत्तवाद काबू च ऐ, ओह्दा दायरा लगातार घट्ट होंदा जा'रदा ऐ। अगस्त सितंबर दे म्हीने च असें दिक्खेआ जे किस चाल्ली झारखंड ते छत्तीसगढ़ दे बन्ने पर सुरक्षा बलें वामपंथी अत्तवाद मुक्त भारत दी परिकल्पना कीती। सीआरपीएफ दे जवानें माओवादी चरमपंथियें दे ठिकानें गी तबाह करियै बड्डी कामयाबी हासल कीती। जम्मू कश्मीर दा आतंकवाद बी हून काबू च ऐ। एह्दी वजह करी राज्य च निवेश बधेआ ऐ। इत्थें सामान्य जनजीवन पटरी पर परतोआ 'रदा ऐ। किश ब'रे पैह्ले तगर जम्मू कश्मीर च तिरंगा फहराने लेई सोचना बी औखा हा, पर आतंकवाद पर साढ़ी सरकार दी कारवाइयें जम्मू कश्मीर दे लोकें च नमां आत्मविश्वास भरेआ ऐ। लोक सरकार दे कन्नै खड़ोए होआ 'रदे न। प्रधानमंत्री होरें जिसलै इस ब'रे 15 अगस्त गी हर घर तिरंगा फहराने दी अपील कीती ही, ओह्दे च जम्मू कश्मीर दे लोक बी पूरी चाल्ली शिद्दत दे कन्नै जुड़े। अस आखी सकने आं जे राश्ट्री एकता दे सूत्रधार लौह पुरुष होरें गी एह् साढ़ी सरकार दी तरफा विनम्र श्रद्धांजलि ऐ। भ्राओ ते भैनो, अजादी दे किश ब'रें बाद थमां गै उत्तर पूर्व बी अत्तवादियें दे निशाने पर रेहा ऐ। साढ़े लेई एह् चिंता दी गल्ल होनी लोड़चदी ही जे जिस भूमि थमां भगवान कृष्ण हुंदी पटरानी देवी रुक्मणी औंदियां न, उस उत्तर पूर्व दी धरतै हिंसा दे साए च पला'रदी ही। सरदार पटेल जेकर हुंदे तां ओह् उत्तर पूर्व राज्यें च होने आह्ली हिंसक घटनाएं थमां विचलित पक्क हुंदे। ब'रे 2014 च केंद्र दी सत्ता सांभदे गै नरेंद्र मोदी हुंदी सरकारै तैऽ कीता जे उत्तर पूर्व गी संभालियै उ'नेंगी मुक्ख धारा च आह्नना ऐ, उत्थै आतंकवाद दा खात्मा करना ऐ। इस सिलसिले च असें नागा शांति समझौता कीता। बोडोलैंड दे आंदोलनकारियें कन्नै समझौता कीता गेआ। उत्तर पूर्व गी रेल नेटवर्क कन्नै जोड़ने दी त्यारियां युद्ध स्तर पर चला'रदियां न। एह्दा असर एह् होआ जे उत्तर पूर्व दे लोक मुक्ख धारा कन्नै अपने आप गी जुड़े दा मसूस करा'रदे न। साढ़ी सरकार ने हर घर जल दी जेह्ड़ी योजना शुरू कीती ऐ, उत्तर पूर्व दे राज्यें च बी इसी कामयाबी कन्नै लागू कीता जा'रदा ऐ। हून साढ़ी उत्तर पूर्व दी माताएं ते भैनें गी पानी लेई प्हाड़ियें थमां हेठ उतरना नेईं पौग। हून उं'दे घरें च गै पानी पुज्जग ते पुज्जा बी करदा ऐ। दोस्तो, सरदार पटेल होरें संविधान दे निर्माण च म्हत्तवपूर्ण भूमिका निभाई। उं'दा सुखना हा जे मुल्ख दा हर बसनीक सशक्त बनै। ओह् भारत दे पैह्ले सूचना ते प्रसारण मंत्री हे। एह् मेरे लेई बड़े सौभाग्य दी गल्ल ऐ जे मानजोग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मिगी इस मंत्रालय दी जिम्मेदारी दित्ती ऐ। सरदार पटेल चांह्दे हे जे मुल्ख दे हर बसनीक गी जीवन दियां बुनियादी स्हूलतां मिलन। साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे गतिशील नेतृत्व च केईं उपाऽ कीते गे न। बैंकिंग थमां वंचितें गी बैंकिंग कन्नै जोड़ना, हर इक बसनीक गी बैंकिंग सुविधा प्रदान करने दी पैह्ल ते नतीजाकुन माली समावेशन इक बड्डी कामयाबी रेही ऐ। अज्ज साढ़े मुल्ख भरै च 47 करोड़ कोला मते जनधन खाते न। इ'नें खातें च मेह्नत दी कमाई दे 175 लक्ख करोड़ रपें शा मते जमा कीते गे न। इ'नें खातें दे राहें सरकारी योजनाएं दा लाह् सिद्धे लोकें तगर पुज्जा करदा ऐ। दोस्तो, साढ़ा देश खेती करसानी आह्ला रेहा ऐ। अज्ज बी खेती करसानी साढ़ी अर्थव्यवस्था दी प्रमुख रीढ़ ऐ, पर करसानें गी असल मायने च दिक्खभाल घट्ट गै कीती गेई। केंद्र दी सत्ता सांभदे गै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी होरें किसान सम्मान निधि दे राहें करसानें गी हुनै तगर 12 किश्तें च 2,16,000 करोड़ रपें थमां मते दी रकम दी मदाद दित्ती जाई चुकी दी ऐ, जि'यां 2,16,000 करोड़ शा मते दी मदाद कीती जाई चुकी दी ऐ। एह्दे नै करसानें दी जिंदगी च खुशहाली आह्नने च मदाद मिलदी ऐ। साढ़ी सरकारै औद्योगीकरण गी बढ़ावा देने लेई मेक इन इंडिया ते आत्मनिर्भर भारत योजना शुरू कीतियां। प्रधानमंत्री जी हुंदा सुखना ऐ देसै गी 5 ट्रिलियन डॉलर दी अर्थव्यवस्था बनाना। एह्दे लेई साढ़ी सरकारै केईं गैईं पुट्टियां न। असें बुनियादी सुविधां बधाने आस्तै 100 लक्ख करोड़ रपेऽ कोला मते दा निवेश कीता ऐ। अज्जै दा भारत ईज ऑफ डूइंग बिजनेस थमां ईज ऑफ लिविंग बक्खी बधा'रदा ऐ। असें कारोबारी सुगमता दा म्हौल बनाने आस्तै जिला स्तर तगर जोरदार जतन कीते न। साढ़ी सरकारै विदेशी निवेश दी सीमा गी असान बनाने दी कोशशां बी कीतियां न। मेक इन इंडिया गी बढ़ावा देने लेई कच्चे माल पर सीमा शुल्क घट्ट करने ते त्यार समेआन पर आयात सीमा शुल्क बधाने दी दिशा च बी गैईं पुट्टियां गेइयां न। एह्दे कन्नै गै नमें उद्यमियें ते स्टार्टअप्स गी बढ़ावा देने लेई केंद्र सरकार नै सालाना 2500 करोड़ रपें दी इक शुरुआती कोष दी स्थापना कीती ऐ। स्टार्टअप्स लेई दुआर उपलब्ध कराने दी दिशा च अग्गें बधदे होई बैंकें ते होरनें उधार देने आह्लें गी प्रोत्साहित करने लेई राश्ट्री क्रेडिट गारंटी ट्रस्ट कंपनी दे माध्यम कन्नै क्रेडिट गारंटी तंत्र दी स्थापना कीती गेई ऐ। सिडबी दे माध्यम कन्नै सालाना 500 करोड़ दे बजट दा प्रावधान कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै स्टार्टअप च निवेश गी बढ़ावा देने लेई उ'नेंगी कैपिटल गेन च छूट दित्ती गेई ऐ। स्टार्टअप्स दे मुनाफे गी 3 ब'रें लेई टैक्स थमां मुक्त करी दित्ता गेआ ऐ। साढ़ी सरकारै उ'नेंगी बजारी मुल्लें पर निवेश च टैक्स छूट बी दित्ती ऐ। एह्दा गै असर ऐ दोस्तो जे अज्ज भारत अमरीका ते चीन दे बाद दुनिया दा त्रीया स्टार्टअप केंद्र बनेआ ऐ। अज्ज देसै च 75,000 थमां मते स्टार्टअप्स न। इं'दे चा 105 यूनिकॉर्न न, जिं'दे चा 44 ब'रे 2021 च स्थापत कीते गे न। यानी के आपदा दे समें बी भारत दे 60 साढ़े स्टार्टअप्स यूनिकॉर्न दा दर्जा प्राप्त करी चुके न। दिलचस्प ऐ जे IT, कृषि, विमानन, शिक्षा, ऊर्जा, सेह्त ते अंतरिक्ष जनेह् खेतरें च बी स्टार्टअप उब्भरे न। जिसलै दुनिया दी अर्थव्यवस्था लड़खड़ा करदियां हियां, उसलै आर्थिक मोर्चे पर साढ़े इ'नें सटीक कदमें दी वजह करी गै अस तेजी कन्नै विकसित अर्थव्यवस्था आह्ले देश बनने दी दिशा च अगड़े बधा करने आं। अस 10वें नंबरै दी अर्थव्यवस्था थमां दुनिया दी 5वें नंबरै दी अर्थव्यवस्था बनी चुके दे आं। जि'यां इंग्लैंड गी पिच्छे छोड़ियै भारत 5वें नंबर दी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। भारत अज्ज चमुखा विकास दिक्खा करदा ऐ। लौह्के, दरम्याने जां बड्डे उद्योग होन, उं'दा विस्तार होआ करदा ऐ। वोकल फॉर लोकल दा मंत्र ऐ ते इ'न्नै आत्मनिर्भर भारत गी बढ़ावा दित्ता ऐ। हाईवे थमां लेइयै आई वे तगर पिछले 8 ब'रें च सदा कोला मता विकास होआ ऐ। भामें सिड़क होऐ जां रेल, ज्हाज होऐ जां समुंदरी ज्हाज, भारत भलेआं आधुनिक टैक्नोलाजी दे कन्नै विस्तार च लग्गे दा ऐ, जिसने ना छड़ा साढ़ी दक्षता ते उत्पादन च बाद्धा कीता ऐ, सगुआं मुल्ख भरै च लक्खां बद्धे लोकें दे जीवन गी सौखा बी बनाया ऐ। इक वैश्विक IT hub दे रूपै च भारत दी साफ्टवेयर प्रतिभा ने artificial intelligence, robotics, nano technology ते जेनेटिक सीक्वेंसिंग दे खेतरें च बड्डी पैठ बनाई ऐ। भारत इक चाल्ली कन्नै पूरी दुनिया लेई इक आदर्श दे तौरा पर अपनी समर्थ दा प्रदर्शन करा करदा ऐ। यूपीआई भीम ते डिजिटल इंडिया दे भुगतान दा दायरा दुनिया च सभनें शा बड्डा ऐ। डीबीटी दे राहें ऑनलाइन रकम दे मुंतकिल थमां बिचौलियें दी बौलती बंद होई गेई ऐ। भ्रश्टाचार गी जड़ थमां खत्म करने दी मुहिम जारी ऐ। आम आदमी अज्ज टैक्नोलाजी दे राहें सुविधां असानी कन्नै हासल करा करदा ऐ। लोकें लेई ते लोकें दे आसेआ लोकें दी गै साढ़ी सरकारै समावेशी, सक्षम ते समर्थ भारत लेई नेकां पैह्लकदमियां कीतियां न, जेह्ड़ी मील दा पत्थर साबत होआ 'रदियां न। हून तुस हाल दे दिनें च कोविड महामारी खलाफ पुट्टी गेदी गैंईं दी गै गल्ल जेकर करो, जित्थै तुरत रफ्तार कन्नै कार्रवाई होई ते अज्ज देसै च सभनें शा बड्डे टीकाकरण अभियान कन्नै साढ़ी जनता दा प्रतिरक्षण कोविड-19 दे खलाफ मुमकिन होई सकेआ ऐ। आत्मनिर्भर भारत दी पैह्लकदमी ने मकामी उद्योगें ते खास तौरा पर लौह्के ते दरम्याने उद्योगें च नमीं जान पाई दित्ती ऐ। अस अज्ज रिकार्ड स्तर पर अन्न दाने दा उत्पादन करा करने आं। भंडारण ते मार्केटिंग दे इंतजाम व्यापक स्तर पर कीते गे न। हर घर जल दी नमीं परिकल्पना कन्नै दूर दरेडे दे इलाकें च अज्ज साफ पीने दे पानी दी बवस्था होई सकी ऐ। एह्दा दायरा लगातार बधदा जा करदा ऐ। में अज्ज तुसेंगी इस मौके उप्पर किश कदमें दी तफसील पेश कीती ऐ। साढ़ा कारवां बधदा गै रौह्ग। दोस्तो, सरदार पटेल भारत दे हर बसनीक गी देसै दे प्रति जिम्मेदार बनाने च विश्वास रखदे हे। ओह् चांह्दे हे जे देसै दा इक-इक व्यक्ति अपनी जिम्मेदारी गी समझै ते भारती राष्ट्र लेई पूरी चाल्ली वचनबद्ध होऐ। उ'नें 1946 च कलकत्ता दी इक सभा गी संबोधित करदे होई आखेआ हा, "एह् हर इक नागरिक दी जिम्मेदारी ऐ जे ओह् एह् अनुभव करै जे ओह्दा मुल्ख आजाद ऐ ते ओह्दी आजादी दी राक्खी करना ओह्दी जिम्मेदारी ऐ। हर इक भारती गी हून एह् भुल्ली जाना लोड़चदा ऐ जे ओह् इक राजपूत ऐ, इक सिक्ख ऐ जां जाट ऐ। उसी एह् चेता रक्खना चाहिदा जे ओह् इक भारती ऐ ते उसी इस मुल्ख च हर अधिकार ऐ, पर किश जिम्मेदारियां बी हैन।" इ'यै नेईं, सरदार पटेल हुंदी इक होर गल्ल म्हत्तवपूर्ण ऐ, "शक्ति दे अभाव च विश्वास व्यर्थ ऐ। विश्वास ते शक्ति दौनें कुसै महान कम्म गी करने लेई जरूरी न।" अज्ज भारत उं'दे गै दस्से रस्ते पर अग्गें बधा करदा ऐ। ओह् शक्ति गी अर्जित करा'रदा ऐ। इ'यै वजह ऐ जे हून साढ़ी गल्ल पूरी दुनिया च पूरे भरोसे दे कन्नै सुनी जंदी ऐ। अस अज्ज विश्व गुरु बनने बक्खी अगड़े बधा करने आं। दोस्तो, मिगी दस्सेआ गेआ ऐ जे भारत दे लोक सेवा प्रसारक आकाशवाणी पासेआ भारत दी एकता दे रचनाकार सरदार वल्लभ भाई पटेल हुंदे सम्मान ते उं'दी सम्हाला च उं'दी जयंती पर 1955 थमां हर ब'रे 31 अक्तूबर गी एह् प्रतिष्ठित व्याख्यान आयोजित कीता जा'रदा ऐ। मिगी एह् बी पता लग्गा ऐ जे लौह पुरुष हुंदे सम्मान च आयोजित होने आह्ले इस व्याख्यान दी शुरुआत महान स्वाधीनता सेनानी ते स्वाधीन भारत दे पैह्ले भारती गवर्नर जनरल सी राजगोपालाचारी होरें कीती ही। मिगी इब्बी पता चलेआ ऐ जे साबका राष्ट्रपति डाक्टर जाकिर हुसैन, साबका प्रधानमंत्री मोरारजी देसाई, डाक्टर एम एस स्वामीनाथन, डाक्टर एपीजे अब्दुल कलाम ते महान वैज्ञानिक के कस्तूरीरंगन, जयंत नार्लिकर, कनूनविद नानी एस पालकीवाला ते अरुण जेटली जनेही हस्तियें इस मौके पर अपने अनमोल विचार जाहर कीते न। इंदी परंपरा च मिगी इस कम्मै लेई चुनेआ जाना मेरे लेई गौरव दा पल ऐ। एह्दे लेई में प्रसार भारती ते आकाशवाणी गी दिलै थमां आभार व्यक्त करना चाह्न्नां। दोस्तो, तुस जानदे ओ, साढ़ा देश विविधताएं कन्नै भरोचे दा ऐ। साढ़ी केईं भाशां न। साढ़ा पहनावा ते खान-पान बक्खरा-बक्खरा ऐ। एह्दे बावजूद अस इक आं, साढ़ी संस्कृति इक ऐ। सरदार पटेल मनदे हे जे देसै दी एकता लेई साढ़ी संस्कृतियें, भाशाएं ते लोकें गी इक दूए दे नेड़े आह्नना जरूरी ऐ। इसगी ध्यानै च रखदे होई साढ़े प्रधानमंत्री मोदी होरें सरदार पटेल हुंदी 140मीं जयंती पर ब'रे 2015 च एक भारत श्रेष्ठ भारत दी शुरुआत कीती। एक भारत श्रेष्ठ भारत इक ऐसी पैह्ल ऐ जेह्दे नै इक राज्य दे लोक दूए राज्य दी संस्कृति, लोक कला ते परंपराएं कन्नै रूबरू होई सकें। एह्दे लेई उत्तराखंड गी जित्थै कर्नाटक कन्नै जोड़ेआ गेआ ऐ ते गोवा गी झारखंड कन्नै, नेह् गै राज्यें दी युगलबंदी कीती गेई ऐ तां जे उत्थें दे लोक इक दूए दे नेड़े आई सकन, भारत दी एकता गी मजबूत करी सकन। सरदार पटेल होरें इक-इक इट्ट जोड़ियै भारत दा निर्माण कीता ऐ ते अज्जै दी साढ़ी ब्यूरोक्रेसी बी उंदी गै देन ऐ। जर्मन राजनीति विज्ञानी मैक्स वेबर होरें नौकरशाही गी लोकतंत्र दा इक फौलादी ढांचा आखेआ ऐ। ब्रिटिश नौकरशाही छड़ी फौलादी ढांचा ही, भारती नेईं ही। पटेल होरें उसी भारती ते सेवा भावी बनाने दा जतन कीता। उंदी गै प्रेरणा कन्नै अज्ज नरेंद्र मोदी जी हुंदे शासनकाल च नागरिक सेवा गी सभनें शा उप्पर मन्नेआ जा'रदा ऐ। हून साढ़ी सरकार मनदी ऐ जे खीरी मील तोड़ी दस्तयाबी दा कोई विकल्प नेईं ऐ। साथियो, सरदार पटेल होरें 13 नवंबर 1947 गी सोमनाथ मंदर दे पुनर्निर्माण ते ओह्दी महिमा गी ब्हाल करने दी सगंध चुक्की ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे उंदे विचारें मुजब अग्गें बधियै सोमनाथ मंदरै शा लेइयै काशी विश्वनाथ कॉरिडोर परियोजना तगर, महाकाल उज्जैन थमां लेइयै अयोध्या च भव्य राम मंदर तगर दा पुनर्निर्माण ते रूपांतरण कीता ऐ। चार धाम यात्रा थमां लेइयै रामायण सर्कट ते बौद्ध सर्कट तगर भारत दी सग्गोसार सांस्कृतिक विरासत, लोकाचार ते आध्यात्मिक मुल्ल विविधता च एकता दे अपने सिद्धांतें दा प्रतीक न। जिसलै गर्व कन्नै भरोचे दा राष्ट्र आजादी का अमृत महोत्सव मना करदा ऐ, साढ़ी सांस्कृतिक, भाशाई, साहित्यिक ते सिनेमाई समर्थ सभनें शा बक्खरी ऐ। एह् साढ़े सिनेमा जगत लेई इक उचित सम्मान ऐ जे इस ब'रे 75में कान्स फिल्म समारोह च भारत मानजोग देश हा। अस इफ्फी गोवा ते होरनें वैश्विक कार्यक्रमें च भारत गी दुनिया दे कंटेंट हब दे रूपै च प्रदर्शित करने लेई त्यार आं। खेड्डें दे खेतर च महान खडारियें दी इक पूरी नमीं पीढ़ी उब्भरी ऐ। सभनें सरबंधत धड़ें पासेआ कीते गेदे जतनें लेई धन्नवाद। भारत ने टोक्यो ओलंपिक च तगमें दा रिकार्ड बनाया ते पैह्ली बारी असें नीरज चोपड़ा हुंदे शानदार प्रदर्शन दे कन्नै भाला सुट्टने च सुन्ने दा तगमा जित्तेआ। बैडमिंटन खडारी पीवी सिंधु ते लक्ष्य सेन भारत लेई गौरव दा ताज ऐ। जेह्ड़ा फिट ऐ, ओह् हिट ऐ, एह् साबत करने लेई इक युवा तगड़ा ते सपोर्टिंग इंडिया इत्थै ऐ। दोस्तो, सरदार पटेल हुंदा इक कथन मिगी चेता आवा'रदा ऐ। उ'नें आखेआ हा, "कम्म करने च ते नंद गै उसलै औंदा ऐ जिसलै ओह्दे च मुसीबत होंदी ऐ। मुसीबत च कम्म करना ब्हादरें दा कम्म ऐ, मर्दें दा कम्म ऐ। कायर ते मुसीबतें थमां डरदे न, पर अस कायर नेईं, असेंगी मुसीबतें थमां डरना नेईं लोड़चदा।" साढ़ा बी इ'यै ध्येइया ऐ, चुनौतियें थमां जूझदे होई सरदार पटेल हुंदे सुखने मुजब एक भारत श्रेष्ठ भारत दा निर्माण। साथियो, में सरदार पटेल स्मृति व्याख्यान दे इस संस्करण दे कन्नै भारत दे लौह पुरुष होरें गी साढ़े प्रधानमंत्री हुंदी श्रद्धांजलि गी चेता करदे होई आखना चाह्न्नां, I quote, सरदार पटेल म्हेशां चांह्दे हे जे भारत सक्षम, समावेशी, संवेदनशील, सतर्क, विनम्र ते विकसित होऐ। राश्ट्रहित उं'दी सभनें शा उच्ची प्राथमिकता ही। सरदार पटेल छड़ा इतिहास च गै नेईं, सगुआं सभनें भारतीयें दे दिलें च रौंह्दे न। आभार। जै हिंद, जै भारत।